बॉलीवुड एक्ट्रेस प्रीति जिंटा के राजनीति में जाए के लेके कई तरह के अफवाह उड़त रहल बा, लेकिन अब खुद एक्ट्रेस एह प मुद्दा पर चुप्पी तोड़ ली। प्रीति जिंटा हाल ही में अपने एक्स पहले वाला ट्विटर अकाउंट पर फैंस खातिर आस्क मी एनीथिंग सेशन चलवली, जहां लोग उनसे कई तरह के सवाल पूछलस। एक यूजर पूछलस, का रुआ आगे चल के बीजेपी में शामिल हो खब? रुआ पिछला कुछ महीना के ट्वीट देख के त एही सन लागत बा। सोशल मीडिया पर सबसे बड़ समस्या ई बा कि लोग बहुत जल्दी जज कर लेवेला। मंदिर जाए के चाहे महाकुंभ में भाग लेवे के मतलब ई ना होला कि हम राजनीति में जा रहल बानी या बीजेपी में शामिल हुई जा रहल बानी। ई त बस हमरा संस्कृति से जुड़ाव के गर्व बा। प्रीति जिंटा के जवाब से ई साफ हो गिल बा कि वो राजनीति में इस समय पर जावे के कोनो योजना निखी बना रहल। खबर पसंद आयल होखे तो चैनल के सब्सक्राइब करी या लाइक जरूर करी।